हेलो, हेलो, मोर आवाज कोई सुनत हे का? बाबू, मैं सुनत हूँ, मैं सुनत हूँ, बोल, बोल। अरे, तू नहीं रे गधेड़ा। हेलो। हेलो। Hello. Hello, hello, hello. Hello. तो मैं हरों ए प्लान के मास्टरमाइंड। हमर गांव में तुहर मन के स्वागत हे। मैं हा दिन में 20 अउ 4, 24 घंटा तत्पर रहिथों। अरे, कोन ला बैठा के रखे यार, इमरजेंसी सेवा में अतना स्लो। नहीं, नहीं, बस मोला अतना बता, तुहर मन के समस्या का हरे? अरे, हमन एक प्राइवेट हवाई जहाज में हन, जेकर पायलट ह बेहोश हो गए हे। अरे भाई, तब प्लेन ला उड़ात कोन हे? मैं उड़ात हूँ, बमन, बमन। हाँ, तो बमन, बमन। मोर नाम एक बार बमन हे। हाँ, त एक बार बमन, एकर से पहिली ते अउ प्लेन उड़ाहस? अरे, एह तो आज तक मक्खी ल तक नहीं उड़ा हे, काला प्लेन ला उड़ाही। ते जल्दी हमला प्लेन ला नीचे उतारे के में बता। त वो का हे कि आप मन जे प्लेन में सफर करत हो, वो 89 किलोमीटर ऊंचाई में उड़त हे, अउ एकर कुल वजन 2.5 ग्राम 200 किलो हावे। प्लेन में सफर करत हो, वो दो पायलट वाला प्लेन हरे। त ए प्लेन हा दो इंजन अउ तीन ठक गाड़ा के चक्का वाले पहिया लगे हे। अरे, वो का हे कि वो इंजीनियर मन ला वो वाले नहीं मिलिस, तेकर सेती गांव के वो गाड़ा के चक्का लगा दे। अरे, नीचे कैसे उतरबो यार? त उतरे बर एक दो द्वार हावे, एक सामने की तरफ और एक पीछे की तरफ। और इमरजेंसी बर तो तेहा खिड़की भी कूद सकथस। अरे, नीचे कैसे उतरबो यार? अरे भाई, जल्दी के काम शैतान के होथे। आदमी ला धैर्य रखना चाहिए। अभी तोर सामने में का दिखत, तेला बता भाई। मौत। नहीं, मौत से ओकर पहली तोर सामने में एक गोल व्हील हावे, ओकर साइड में एक रेड बटन हावे। हाँ, हावे, हावे, हाँ, हाँ। दबा दो, आगे बता जल्दी। नहीं दबाना है। नालायक, ठीक है, सुनास नहीं। त कुल मिला के मेन इंजन बंद हावे अउ दूसरा इंजन चालू हे। Thank God, दूसरा इंजन चालू है। नहीं, नहीं, इंजन चालू हे, मतलब निम्न क्वालिटी के चालू हे। अब देख भाई, ते हौसला रख अउ हिम्मत रख अउ ज्यादा से ज्यादा ते शांति तो जरूर बनाए रख। हमर मन कर कहीं कुछ रखे के टाइम नहीं है। अभी ते हा तो ठीक सामने देख, ओकर साइड में एक लाल के इंडिकेटर बरत होही। Thank God, एकर रेड लाइट चालू हे। जलत हे। त कुल मिला के बात ए हावे कि तुहर मन के जो फ्यूल हे, वहू खत्म होने वाला हे। क्या? अब हमन का करबो? अब तुमन हा मोर साथ दोहराओ। क्या? हे भगवान, हमर से जो अभी तक गलती हो हे, हे भगवान, हमर से जो भी पाप होए हे, ओकर लिए हमला क्षमा कर दो, ओला माफ कर दे। हमन तोर शरण में आवत हन। हमन तोर शरण में आवत हन। ए चुप, हमन मरना नहीं चाहत हन, हमन मरना नहीं चाहत हन। चाहस या मत चाहस, एक दिन तो सब ला मरना हावे।